কার্ডটা দিয়ে ঠিক আছে অন্তরে কার্ড 50 দিয়েছো কার্ড তো 60 টাকা দিলি কো করো ঠিক আছে পুরো 60 টাকা দিই করো যারা এনে ওখানে যাবেন না ডিস্ট্রিক্ট আছে সমস্যা আছে সমস্ত পুরো ডিস্ট্রিক্ট সমস্ত এমএলএ তা কয় দাবি কरू ଆମ ডিস্ট্রিক্ট রয়েছে 4 মাস উপরে ହେଲାଣି ମିଳୁନି ସେଟା ଏମାନଙ୍କର ଭୁଲ ନାହିଁ ସେଟା ସେପଟକୁ ଆସୁନି ମୁଁ କାହାକୁ କହିନି ଏଇ ସେମିତି ଆସି ବୁଲୁଛି ସବୁବେଳେ ଲୋକ କିଛି ଅସୁବିଧା ହେଉଛି ନା ନାହିଁ ଠିକ ସେ ଦେଖିବା ପାଇଁ ଓଜନ ବି କଲି ମୁଁ କହିବା କଥା ଆପଣଙ୍କର ଯାହା ସମସ୍ୟା ଅଛି କିଛି କୋଉଠି ହେଲା ସବୁ ଟାଇମରେ ଦଉଛନ୍ତି ତ ହଁ ଟାଇମ ମିଳୁଛି ଓଜନ କରିକି ନେଉଛନ୍ତି ব্যবহার ঠিক করছেন না ধন্যবাদ देलांगो पिपिलीर मान सम्मान नाटू भाई पाई अजी झुरे ये मन महारथी रक्त जार देहरे बहे ए माटीर मान निश्चय रखी बसिए से भाई ते मीठी तक भूली बाके मीठी से भाई ते मीठी तक भूली बाके मीठी सिए परा ए माटीर साना उजा रुद्र भाई फैन में नटू भाई फैन बीजेडी फैन में नवीन का फैन महारथी फैन में रुद्र भाई फैन बीजेडी फैन में नवीन का फैन ওজন করি সব সেই যোগ ওজন করি দেখুন কি কইবা নাই আমু চাউল কম আসছে আছে সেই যোগ দিটা কথা আমি ওজন করি দেখি বুঝি ହେଲା ଦଉଛ ସେତିକି ଦବା କଥା ପୁରା ଇଏ କରି ଦଉ କୋଉଠି କିଛି ଅଖା ପାଇଁ ଇଏ ପାଇଁ କାଟିବେନି ଆରାମସେ नवीन स्वच्छ नीति निर्मल शासन पिपिली देलांग बासे चंदन चंदन नाटू भाई कर जेते अधूरा सपन रुद्र भाई सबु कथा करिबे पूरण जे पाखरे साखरे आउ समाज सेवारे जे पाखरे साखरे आउ समाज सेवारे राजनीति रे भी हेबे नंबर 1 रुद्र भाई फैन में नटू भाई फैन बीजेडी फैन में नवीन का फैन महारथी फैन में रुद्र भाई फैन बीजेडी फैन में नवीन का फैन नाटू भाई आदर्शरे जहार जीवन रुद्र भाई ए माटीर सुखर सपन सरी नाही राजनीति अच्छी महारथी उपनिर्वाचने सीए आम प्रार्थी से लड़ुची लड़ब आम साथी रे रहिब से लड़ुची लड़ब आम साथी रे रहिब कहले आमे ताक पाइकी देई जबु रे जा रुद्र भाई କୋଉଠି ଘଣ୍ଟା ହଉଥିବ give me the list ମୋତେ ଅପଡେଟ୍ ଦିଅନ୍ତୁ ମୁଁ ସରପ୍ରାଇଜ୍ ଭିଜିଟ୍ କରିବି କାହାକୁ ଜଣେଇବାର ନାହିଁ ମୁଁ ଯାଇପାରିବି ଲୋକଙ୍କର ଅସୁବିଧା ଯେମିତି ହେବ ନାହିଁ ତାଙ୍କୁ ଠିକ୍ ସେ ସମ୍ମାନ ଦେଇକି ତାଙ୍କୁ ଜିନିଷ ଦିଆହେବ ଏବଂ ତାଙ୍କର ଜିନିଷ ଯେତିକି ମିଳିବା ଦେଲେ ସେତିକି ମିଳୁଛି କି ନାହିଁ ଏବଂ ଆପଣ ବି ନିଜେ ଭିଜିଟ୍ କରିବେ ମୁଁ ବି ଯେତେବେଳେ ଆସିବି ଆପଣଙ୍କୁ ନିବେଦନ କରିବି ମୋ ସହିତ ଆସିବି ଧନ୍ୟବାଦ रुद्र भाई फैन में नटू भाई फैन बीजेडी फैन में नवीन को फैन महारथी फैन में रुद्र भाई फैन बीजेडी फैन में नवीन को फैन रुद्र भाई फैन में नटू भाई